कहले कि तू एकदम पोखा बाड़ा जखनी मोहनी के प्यार होके ना तखनिया सुबह सुबह जाई हो। आज इतना दुकानदार के ऊपर से आधा कही और छाता पट जाई तारा बुझाला ना तू एकदम पोखा हबो। सुबह सुबह गइले बाजार एगो खुलल बाजार में आ 3 गो छाता निकाल के टंगल है। अगरबत्ती दिखाओ तेरे ओम गणनाथ गणपति गंगवा महे निधनाथ। ए भाई छाता कुंवर जी पता कि छाता कैसे तो कहतर के छाता को बड़ा पूजे करते खानी मोहनी में गहकी हेलल दुकान में। आज भाग हमर बढ़िया बा। कहले कि सुनी बियाजी कु एथी छाता के दाम 100 रुपया हो। इनकर मेहरारू माना कर देल रहे कि तू एकदम बोका बड़ा तू ओकरा आधा कही ना तो ठगा जाए। ठीक है तेरे मैं बुर्बक 50 रुपया में देबे तो बोल और ओकर 80 रुपया के खरीद रहे। 30 रुपया घटी लागे लागल। कहता कि भैया मोहनी बिगाड़ा मत हाथ जोड़ के कहता नहीं जितना में हम खरीद ले बानी उतना तू दे दा हमार मोहनिया बना दो। हम 80 रुपया क्रिया खा के कहते नहीं 80 रुपया के खरीद बा 80 रुपया दो अल छाता लेके जा। तिनकर मेहरारू कहले कि दम भूखा बड़ा तू आधा कह दी हो। अवधेश राय के नाम पर मोहनी 100 रुपया पुरस्कार अवधेश भैया के हार्दिक हार्दिक प्रणाम। कहले कि 80 रुपया दे दो भैया ले जा मोहनी अपन बना ली। तिनकर मेहरारू कहे कि आधा कह दे ना तो ठगा जाइबो। ई कहतर के 40 रुपया में देबे तो बोल वो छात वाला कहते कि ए भाई कैसन को किया गेले जो देत रहल तौ ने तो 50 रुपया बन छाता लेके जा ई कहतर के सुन 50 रुपया कहते 25 रुपया में देबे तो बोल। छाता वाला निकाल के दहिया पर बिक दिल के ले जा भाई एगो फ्री मिले जाती कहते फ्री में 2 गो देबे तो बोल त छाता वाला खिस कहते 2 गो हाय तीनों ना लेके जाबा। अरे ओ राम तोबा रही जाए प्रधानिया को टाइम तक हम बिगड़ संगीत बिगड़ला के चीज ना हो बिगाड़ी मत। 3 गो गीत के फरमाइशी हो अवधेश भैया जी जल्दी मारता नहीं अब हवा हवा कह देम बाबा तो संगीत देखी बनावल के अन्ना तो हम ना गावत रही पहला ही कि हम ना गावत नहीं कहीं। अच्छा ठीक ले लइका लांगा रहे एकदम लांगा एगो लइका लांगा रहे आ लड़की भी हवा बनौलस जाके देखे आज के दौर के प्यार कैसन हो। कोर्ट मैरिज पहले ही होखे रोड मैरिज पहले भी होता था लव मैरिज आज भी हो जा रहा है। कोर्ट मैरिज के कैलस भगवान राम जज के सामने धनुष तुरले कोर्ट मैरिज बा करिया हो गेल बा करिया हमारा तुम्हारा। हां गाने गाओ तनी भैया क्या ओ मुन्ना प्रमुख साहब 1000 रुपए के पुरस्कार देने हार्दिक हार्दिक प्रणाम भैया बैठा ऐसे कहे के बात बा अब लड़की भी जाके हवा बनवलस हमरा चिन्ह तारू सुदर्शन जादव है सुना हमारा 18 गो हईबा चलेला लड़के सोचल के आए हाय तो रुपया वाला बा बस 2 गो पोकलेन चलेला 2 गो पोकलेन चलेला 10 गो बालू घाट के मालिक हैं लड़का रहे लांगा लड़की के हवा बना दिलस। कहले कि सुना लड़की जाल में फंस गई कहले कि चलो बाजार में तरह के सिकरी कीनी कई भर के सिकरी लेबू कई थान लेबू बोलो ए जान हमरो बहुत मन बा कि दोनों आदमी संग चल के बाजारी में सुनार के दुकान पर और चल के हमरा 6 भर के सिकरी ले दी। 6 भर लेबू हमर इज्जतिये ले लेबू तोरा के 1.25 किलो के सिकरी गढ़ाई आ लइका रहे लांगा लेकर के चलो पहले होटल में मोरिया होटल में खाई जा अब 500 के चाहे एगो चाय मिलेला आ लइका भी कुछ न रहे ले जाके एगो गोलगप्पा के दुकान पर खड़ा कर देलस आ 2 गो गोलगप्पा खैली नु तब कहतर सुना हमर बाबूजी इमरजेंसी फोन कर चलो बिहान गोलगप्पा लड़की घरे चल गइल न सिकरी निलाइल फुटानी लभर रहल हौ एगो लेके कहते कि कर रे खूब प्यार वासल रहलू हो सिकरी किनाइल नाये सखी ना किनाई काहे के उ लंगा रहल बेंजू बढ़ाइए तने बेंजू उठा दे बाबा तने बेंजू लड़के कहते कि आए हाय पाछा पर गोइल बारे दिया चोर गोइल बा
की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक ए सखी बीरन बाबा की ओर से पुरस्कार पौनी हार्दिक हार्दिक ए सखा तुलसी बाबा के डेरा से पुरस्कार मिले वाला बा ए सखी नाही समझ में जावे ए सखी नाही समझ में जावे खाली उल्टा बदलावे आए हरे गोला का बाहिला आए हरे गोला का पाखी आवे आए हरे गोला का पाखी आवे तुलसी बाबा के परिवार की ओर से बड़ी बड़ी पैके पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम भैया रुआ के नाम दूध वाले भाई हमारे गोरख जादव जी 1000 रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम के सखी ए सखी ए सखी ए सखी एकदम लंगा रहल है खाली हवा बना हवा बना के खाली करे फुटानी नंदलाल जादव हल्दी बगीचा तो हार्दिक हार्दिक पुरस्कार हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही जवानी हवा बना के खाली करे फुटानी जोरी के झोरी जाता है सही गांधी बाबा के गोड़ लगनी हम मोलो खत्म हो सब खत्म हार्दिक हार्दिक प्रणाम बाल गांधी बाबा के गोड़ लगनी आशीर्वाद के प्रतीक्षा बा जय हो ए सखी नहीं समझा में जावे ए सखी नहीं समझा में जावे खाली पतिया बनावे आए हरे कोना का बाहिला लाल जादव धनंजय प्रधान दिलीप जी की ओर से पुरस्कार पाने अंतिम बाबा कहते चल के कुंवर जी तैयारी करी ना कहला का कहला जी देहात में ना लोग कहला आय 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 एथी में एथी नहीं एथी में डेरा एथी में एथी नहीं एथी में डेरा रोज रोज हम खेल लगवले बाफेरा
भाई हमारा नील सिंह जी प्रधान जी के भाई हैं, हार्दिक हार्दिक प्रणाम बा। एथी में ये थी नहीं एथी में तेरा रोज रोज हम खेल गोले फेरा हमारा मास्टर साहब के ओर से पुरस्कार हार्दिक बच्चा के बाबू। अब आ गई हे सखी नाही समझो में जावे, हे सखी नाही समझो में जावे, खाली बुरबक बनावे हाय हर गोरा गा हाय हरे गोरा गा पाखी हरे बोलिए शंकर।